भलीकार चवंदासीं ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। नसरुल्ला गडानी जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ ख़मीस ॾियारे एसएसपी ऑफिस आॾो धरणे हणण जो ऐलान कयो वियो आहे। शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जी अमड़ अलामती बुख हड़ताली कैंप ते पहुती सिंध वासी पुट खे इंसाफ़ ॾियारण जे लाइ साथ ॾियनि। धरणो हणी रोड ब्लॉक कंदासीं। शहीद सहाफ़ी जी अमड़ जो इहो चवणु आहे। चवे थी पुलिस ते एतबार न आहे, पुट जे क़त्ल जी अदालती जांच कराई वञे। हिकु भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। मीरपुर माथेले मां नसरुल्ला गडानी जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ ख़मीस ॾियारे एसएसपी ऑफिस आॾो धरणे जो चिताव ॾिनो वियो आहे। शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जी अमड़ अलामती बुख हड़ताली कैंप ते पहुती सिंध वासी पुट खे इंसाफ़ ॾियारण जे लाइ साथ ॾियनि। धरणो हणी रोड ब्लॉक कंदासीं। पुलिस ते एतबार न आहे, पुट जे क़त्ल जी अदालती जांच कराई वञे, इहो चवणु आहे मुस्मात पठाणी जो। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। मीरपुर माथेले मां नसरुल्ला गडानी जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ ख़मीस ॾियारे एसएसपी ऑफिस आॾो धरणे हणण जो ऐलान कयो वियो आहे। शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जी अमड़ अलामती बुख हड़ताली कैंप ते पहुती आहे। सिंध वासी पुट खे इंसाफ़ ॾियारण जे लाइ साथ ॾियनि। धरणो हणी रोड ब्लॉक कंदासीं। शहीद सहाफ़ी जी अमड़ जो चवणु आहे त पुलिस ते एतबार न आहे, पुट जे क़त्ल जी अदालती जांच कराई वञे। हिकु भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। मीरपुर माथेले मां मीरपुर माथेले जे शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ ख़मीस ॾियारे एसएसपी ऑफिस आॾो धरणे जो ऐलान कयो वियो आहे। शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जी अमड़ अलामती बुख हड़ताली कैंप ते पहुती चवे थी सिंध वासी पुट खे इंसाफ़ ॾियारण में साथ ॾियनि। धरणो हणी रोड ब्लॉक कंदासीं। पुलिस ते एतबार न आहे, पुट जे क़त्ल जी अदालती जांच कराई वञे। तफ़सील मालूम कंदासीं। मीरपुर माथेले मां लतीफ़ वसीर असांखे जॉइन कयो आहे। जी लतीफ़, छा तफ़सील आहिनि, छा चवणु आहे शहीद सहाफ़ी जी अमड़ जो? जी बिल्कुल, शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जे 112 ॾींहं गुज़रण जे बावजूद उनजा क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया। अॼु शहीद नसरुल्ला प्रेस क्लब अॻियां घंटाघर चौक ते अलामती जेका बुख हड़ताली कैंप लॻल आहे उते उनजी जेका अमड़ आहे अमा पठाणी ऐं संदसि पुट याकूब उते पहुची करे प्रेस कॉन्फ्रेंस में चयो पुट जा जेके क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया। उन सिंध वासियुनि खे जेको अपील कई आहे त जेको ईंदड़ ख़मीस जे ॾींहुं जेको धरणो हणी रोड बंदि कंदासीं। उन रोड जेको मुदत ते अणॼातल मुदे ताईं हूंदो। उन चयो त पुलिस जेका सही तरीक़े सां असांजा क़ातिल न आहिनि गिरफ़्तार कया। उन इहो चयो त अदालती जांच कराई वञे। ॿिए पासे अमा पठाणी सिंध जे समूरनि माण्हुनि खे अपील कई आहे ईंदड़ ख़मीस जे ॾींहुं मां पाण जेको आहे धरणो हणी वेही रहंदुसि। उन घोटकी जी आवाम थोरो जो मीरपुर डेरकी समूरी आवाम खे उन अपील कई आहे त मुंहिंजे पुट जी जेको आहे अदालती कमीशन जोड़ी वञे ऐं उनखां पोइ जेका न थिए त जेका ईंदड़ ख़मीस आहे उन ते जेको एसएसपी ऑफिस क़ौमी शाहराह ते रोड ब्लॉक करण जो ऐलान कयो आहे। धरणो हणी वेही रहंदी अणॼातल मुदे ते जेसि ताईं उनजी अदालती जेका कमीशन आहे न जुड़ंदी। ॿिए पासे सीनियर सहाफ़ी शहीद प्रेस क्लब सदर असद पिताबी बि इहो अमड़ सां गॾिजी करे वाज़े कयो त असीं जेके कलम धणी आहियूं थोरो जो शहरी आहिनि सिविल सोसाइटी जा माण्हू उन्हनि खे अपील कयो था ईंदड़ हफ़्ते जेको आहे ख़मीस ॾींहुं समूरी जेका सिंध आहे या घोटकी जी जेका आवाम आहे उहा अमड़ पठाणी जो साथ ॾिए त जीअं शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी जा जेके हक़ीक़ी क़ातिल जेके गिरफ़्तार थी सघनि। उन्हनि इहो चयो त एतिरे ते असांजो जेको एहतजाज धरणो जारी रहंदो जेसि ताईं असांजी जेका अदालती कमीशन न जोड़ी वेंदी। उन्हनि घोटकी जे एसएसपी एएसपी खे हटाइण जो मुतालबो कयो आहे। जी अच्छा लतीफ़, पुलिस हिन वक़्त ताईं छा करे सघी आहे? केस में कहिड़ी अॻु भराई थी आहे? केस दाख़िल थियण खां पोइ हिन वक़्त ताईं ख़ुदि पुलिस जेका आहे बुत जो शिकार नज़र अचे थी ऐं पुलिस पाण जेको आहे जवाबदारनि जी ॻोल्हा जे लाइ डीआईजी सखर पारां हिकिड़ो इश्तिहार जारी कयो आहे जंहिं में माण्हू खे का ॼाण हुजे नंबर ते असांखे इतलाह ॾियो। पर 12 ॾींहं गुज़री वञण बावजूद ॾींहुं ॾिठे जो शहीद सहाफ़ी जेको आहे क़त्ल थिए थो ऐं उनजा क़ातिल गिरफ़्तार न थी सघनि ऐं न थियनि। ऐं इहो बि सवालिया निशान आहे जो एफआईआर जे मतन में ॼाणायो वियो आहे त शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडानी खे मुख़्तलिफ़ जेके हितां जा ब्यूरोक्रेट्स ॿिया जेके माण्हू आहिनि उहे धमकी ॾींदा रहिया हुआ कहिड़ा हुआ केरु आहे हिननि जा सुधो पुलिस जांच शुरू न करे सघी। ऐं उन सां गॾोगॾु हीअ केस में जेको जांच ऑफिसर मुक़ररु कयो वियो ज़ुल्फ़कार मारिस जो दाद लिगारी उन में 3 ॾींहं गुज़रण बावजूद क़ातिलनि जो पतो लॻाए सघियो आहे न ई जेको आहे क़ातिल गिरफ़्तार थी सघिया आहिनि। हिन वक़्त ताईं ख़ुदि पुलिस मुड़त जो शिकार आहे। सिंध वासी मुतालबो कनि पिया शहीद नसरुल्ला गडानी जा क़ातिल गिरफ़्तार थिया वञनि। अॼु जेका हुनजी अमड़ आहे अमड़ पठाणी अॼु उन ऐलान करे छॾियो आहे ईंदड़ हफ़्ते ख़मीस जे ॾींहुं जेको आहे मां अणॼातल मुदे ताईं जेको आहे। ठीकु आहे, वॾी महिरबानी लतीफ़ इन हवाले सां अपडेट करण जे लाइ।